डिप्टी कमिश्नर ठट्टो गज़नफ़र अली क़ादरी अॼु शाम कैम्ब्रिज स्कूल मकली में क़ाइम कोरोना वैक्सीनेशन आइसोलेशन सेंटरन जो तफ़सीली दौरो करे SOPs ते अमलदार ऐं ॿियनि सहूलियतुनि जो जाइज़ो वरितो। डिप्टी कमिश्नर गज़नफ़र अली क़ादरी कोरोना वैक्सीन बाबति ॼाण वरिती ऐं सहूलियतुनि जो मुआयनो पिणु कयो। हिन तबी अमले खे हिदायत कई त हिफ़ाज़ती वैक्सीनेशन वारे अमल खे तेज़ कयो वञे ऐं माण्हुनि सां प्यार मोहबत ऐं शफ़क़त सां पेश अचण खे यक़ीनी बनायो। डिप्टी कमिश्नर सिहत खाते जे आफ़ीसरनि खे हिदायत कई त कोरोना वैक्सीनेशन सेंटर ते माण्हुनि खे बहितर तबी सहूलियतुनि जी फ़राहमी में का बि कोताही न कई वञे त जीअं वधि खां वधि माण्हू फ़ाइदो हासिल करे सघनि। डिप्टी कमिश्नर माण्हुनि खे अपील कई त उहे घरां निकिरण वक़्तु मास्क जे इस्तेमाल खे यक़ीनी बनाइनि ऐं SOPs ते अमल कनि त जीअं हिन ख़तरनाक ऐं मोतमाल बीमारी खां बची सघनि। हिन माण्हुनि जी सहूलियत खे नज़र में रखंदे सेंटरनि में 20 पंखा लॻाइण जो ऐलान पिणु कयो। बाद में हुन कैम्ब्रिज स्कूल में आइसोलेशन सेंटर जो मुआयनो कयो।